तो रउरा लाइव आके कहले रही ओमे रोवत रही या कहनी कि अब हम भोजपुरी छोड़ देम, तो रउरा भोजपुरी छोड़ के कहाँ जाए? बेटी के कोई नाम धोके गावे, फोटो लगा देवे, कहीं ना कहीं तो ई सबसे एकरा पहले तो रउरा गलती कैले बनी। कजलो तो कोई के बेटी बहन रही, भोजपुरी दू गुट में बट गइल बा, अहिर राजपूत हो रहल बा। आ कहीं ना कहीं आज पब्लिक भी रउरा पर गरम बा कि ई जातिवाद रउरे फैलैले बनी आ रउरे पहले सबसे नाम धके गौले बनी, तभी विवाद खड़ा हो जाए। खेसारी यादव जी के गाना ना बाजेला तो चिरमिरा जाले, विवाद खड़ा कर देवेले आ मार्केट में आके लाइव आके रोए लागेले ताकि उनकर गाना ट्रेंडिंग में चढ़ जा आ गाना बाजे लगे आ ना बाजेला तो उनकर दिमागी संतुलन बिगड़ जाए। प्रणाम जितना भी बबुआ बिहारी के दर्शक देखा तनी एक बार फिर से सबके बीच में लेके आए ट्रेंडिंग स्टार विवादित स्टार खेसारी लाल यादव जी से। तो मिलत है खेसारी लाल यादव जी से जनत नहीं कि 3 बजे रात के लाइव आवे के उद्देश्य का बा। सबसे पहले बबुआ बिहारी न्यूज में और स्वागत बा। देखिए जी, हम सबसे पहले बबुआ बिहारी ये चैनल के न्यूज के माध्यम से हम नमस्कार प्रणाम करतनी। जितना पब्लिक माई बहन चाचा चाची देखतनी हम नमस्कार प्रणाम करतनी कि जितना हमारा वीडियो के प्यार दुलार दिले बनी, हमरा आशा पूर्ण विश्वास बा कि यही चैनल के वीडियो के बहुत प्यार दुलार देम मिली। तो सबसे पहले खेसारी भैया से जाने के चाहता है सब कि 3 बजे रात में रउरा लाइव आइल बनी, ओकरा पीछे राज का बा। रात रात रउरा नींद नहीं के पड़ो। देखिए जी, नींद कहाँ से पड़ी? कुछ लोग ऐसा व्यक्ति बा कि हमारे रहल भी मुश्किल कैले बा, आप सुतल भी मुश्किल कैले बा। उ लोग नहीं चाहत कि रउरा भोजपुरी में रही, तब ये नहीं चाहता लोग कि अब कोई के बर्दाश्त नहीं के होकत कि कोई के खाइल पियल जियल उनका लोग के बहुत तेज लागता। तो रउरा लाइव आके कहले रही ओमे रोवत रही या कहनी कि अब हम भोजपुरी छोड़ देम, तो रउरा भोजपुरी छोड़ के कहाँ जाए? जान कहा भोजपुरी छोड़े के बाटे वैसन कामे बात छोड़ेला। अब लोग चाहते बा कि छोड़ दो तो हम छोड़ देम। पब्लिक से हम इतना विनती करम कि अगर पब्लिक कह देवे कि साइड हो जाओ तो हम साइड हो जाए। बात रह गई कि अपना मेहनत से इतना हम मंजिल पर आगे पहुंचल बनी अभी बानी। अब फिर भी अपन इतना मेहनत करे तनी फिर भी लोग हमरा के रहे नहीं खेदे। तो भैया हम छोट मुंह बड़ बात कहे के चाहे, कहल जाला कि हाथी चले बीच बाजार तो कुत्ता भोके 1000। तो उसे ही सब दिल पर मत ली और इतना डिप्रेशन में काहे हो जाता। देखिए ये में होखे के कारण बा कि बेटी के कोई नाम धोके गावे, फोटो लगा देवे, बाप के भी फोटो लगा देवे, घर के गांव के नाम डाल देवे। अच्छा के बात बा। तो कहीं ना कहीं तो ई सबसे एकरा पहले तो रउरो गलती कैले बनी। कजलो तो कोई के बेटी बहन रही, रउरो तो नाम धके सानिया मिर्जा नाम धके रुआ गौले बनी। ऐसा हमारे इल्जाम ना, पंकज सिंह के इल्जाम बा। देखिए पंकज सिंह के नाम जब ले तनी अगर आप फिर भी कहतनी कि आपने पहले गईले बनी, ठीक बा हम गईले बनी, बाकी हम कोई के आता पाता गांव के नाम अब बाप के फोटो आ लड़की के फोटो लिखी न डले गईले बनी। आज भोजपुरी दू गुट में बट गइल बा, अहिर राजपूत हो रहल बा। आ कहीं ना कहीं आज पब्लिक भी रउरा पर गरम बा कि ई जातिवाद रउरे फैलैले बनी आ रउरे पहले सबसे नाम धके गौले बनी, तभी विवाद खड़ा भइल बा। देखिए ये सब बात गलत बा। हम विरोधी ई सब नहीं कैले कि हम जतियाता पर कभी गाना गईले बनी, ये होइए नहीं सकत। अब बात रह गई बा का कि जे अब अपना से भी बड़ियारी लोग करी तो हम तो अभी कुछ ना कहें। अभी बहुत अपन शांति बनी एकरा के तो बहुत अभी पब्लिके समाज अपने समझी। अब बात रह गई बा कि जब ना मानी है तो ओकरा खातिर तो कोनो उपाय करे ही के पड़ी। पंकज सिंह के कहनाम बा कि रउरा जंगल लाइव आके रोवा तनी गावा तनी आ लाइव रउरा आके एक बार माफी मांग लेम तो विवाद खत्म हो जाई। तो कार लाइव आके पंकज सिंह से माफी मांगे? माफी तो मर तो दम भी ना मांगे। एक खातिर जे भी कुछ हो के माफी मांगे के तो हमारे कारण नहीं के माफी मांगे ना सकता नहीं। जरूर कहे के मतलब बा कि वो बंदा के पीछे जरूर कोई के हाथ बा तबे वो टारगेट कर सकता। भोजपुरी के लोग कहता, सभी दर्शक कहता कि जेंगर वो लाइव आके रोवा तनी तो रउरा जाके आ थाना में ओकरा के FIR करके ओकरा के धरवा सकतनी हो, लेकिन लाइव आके रोला के पीछे क्या कारण बा? देखिए कोई के लड़की होले आ लड़की के बात रहल हम कितने बनी तो बाप बनी एगो पिता बनी। बात रह गई कि देखिए हम कोई के उतना फेर में नहीं पड़े के चाहत। हम अपन मेहनत करके अपन
घूमे के काम करे के फिर बन राते दिने एक कोई रहतनी आ हम कोई के उतना फिर मन के रहता तब फिर भी आदमी हमारे पीछे काहे रहता समझ में नहीं पब्लिक तो पब्लिक कलाकार भी रौरा पीछे हाथ धो के पीछे पड़ल बा। आ संतोष रेणु लाइव आके रुआ के छक्का कहता रहे, हिजरा कहता रहे कि हम अहिर सपोर्ट करती, लेकिन रौरा कदू समझौता करते रहे। ठीक बा मानतनी हम छक्के बनी आज छक्के बन के इतना मंजिल पर पहुंच गई बिना छक्के उके को कहाँ पहुंच गए। तो माने संतोष रेणु के रुआ का कहे के चाहते हैं? देखिए हम कुछ भी ना कहें, बात रह गई कि ये विरोध के बारे में पब्लिक जो भी सुने वाला बा देखे वाला बा ओकरा के उहे सब समझी गुनी। हम ये बीच में कुछ भी ना बोल सकता नहीं। बात रह गई बा क्या कि कोई के मुंह न रोकल जाला, ठीक बा बढ़े के तो बढ़े के बढ़ जाई, बाकी ओकर मुंह न रोकल जाला। ओकर तो खेसारी भैया ऊ तो विवाद चलते बा। लाइव आके एक दिन दू दिन पर लाइव लड़का पंकज सिंह आ रहल बा आ कहता कि भोजपुरी खून मांगता आ हम मरेम। तो अगर मानता नहीं कि अगर ओकरा कुछ हो जाए आ उ मर जाए तो रौरा तो फंसे। देखिए जी कहे के मतलब बा कि उ मरी तो हम काहे फंसेम, हम काहे फंसेम? अगर जब हम अगर फंसबे करम तो हम अपने से काम काहे न करेम? आ कोई के माने रौरा काम करे माने ओकरा के मरवा देम। रौरा मरवा न जब अगर कहता लोग पब्लिक अगर पूरा लोग जानता कि वो मर जैते फंस जी खेसारी लाल तो कहे के मतलब है कि फंसे वाला काम अगर हम करें तो हम फंसे ना करें तो कैसे फंसे? फंसे वाला काम ना करें तो रौरा ओकर उपाय करेम, माने थाना के सहारा लेम, कोर्ट के सहारा लेम। कोर्ट बा आ कि फिर रौरा अपन आदमी भेज के ओकरा के हुकुमा देम। पब्लिक के ऊपर समझौता कर दी, पब्लिक करी, पूरा पब्लिक रौरा माध्यम से कुछ ना होई। हम जब अगर करही के रही तो हम राते दिन अपन मेहनत करके अपन फैमिली के लेके बाहर में रहता नहीं काहे खातिर कि कोई से हमारे कुछ मत हो के यही के चलते आदमी नु तो आदमी बहुत कुछ आगे भी कर सकता। अभी आदमी चुप बा। तो हमनी के भोजपुरिया दर्शक जितना भी देखा तनी का कहे के चाहे हमनी के दर्शक से रुआ? दर्शक से देखी अभी ये कहे के चाहम कि सब कोई अपन अपन मन के विचार अपन अपन आगे बढ़ावता काम। आप अपना मेहनत के फिर में बानी, बाल बच्चा के दुगो रोटी कमा के खियावे के फिर में बानी, अपन अच्छा से जिए के फिर में बानी। फिर भी लोग जिए के नहीं के चाहत तो ऊपर व्यवस्था लास्ट में तो हुई करी। तो कहल जाता भोजपुरी में कुछ लोग भोजपुरी के हम देखा तनी राइटर लोग भी पे इल्जाम लगावता कि जब खेसारी लाल यादव जी के गाना ना बाजेला तो चिरमिरा जाले, विवाद खड़ा कर देवेले आ मार्केट में आके लाइव आके रोए लागेले ताकि उनकर गाना ट्रेंडिंग में चढ़ जा आ गाना बाजे लगे आ ना बाजेला तो उनकर दिमागी संतुलन बिगड़ जाला। देखिए बात रह गई बा क्या कि ये हमार गाना कोई भी गाना हो फिल्म के हो चाहे इथी के हो ये सब पब्लिक के दिन बा आ कि हमार गाना ज्यादा लोग पब्लिक लोग सुनेला आ उनके लोग के सुनला की वजह से हमारे प्यार दुलार बहुत मिलेला तो हमारी वीडियो फैलेला ज्यादा ऐसे कि ज्यादा हमारे थी। तो अभी तो पवन सिंह यादव जी के हरा ओढ़नी वाला गाना 1 नंबर ट्रेंड करता तो ओके चलते पब्लिक कुछ कलाकार लोग कहता कि दिमागी संतुलन खो गई बा जब वो ट्रेंडिंग से उतर जानी। ये गलत फहमी बा, ये होइए ना सकता, ये होइए ना सकता। सब लोग के गलत फहमी बा ऐसे कि वो अगला के अपना भाग से ऊपर बारा ना हम अपना भाग से ऊपर बानी। ये बहुत गलत बात बा। तो सभी हमनी के भोजपुरिया समाज जाने के चाहता कि जो विवाद रहा पंकज सिंह से चलता तो खत्म हो कि यही बढ़त रही। रौरा लाइव आके कुछ कहेम फिर आके कानून के सहारा ले का करेम आगे आगे रौरा का कदम उठाए? देखिए अभी तो जितना भी करे के बात अभी हम तो अभी बानी अभी देखत नहीं अभी चुप बानी। जब ना होई जब सामने शेर आ जाई तो भागे के कहां से मौका मिली, लड़ी का मौका मिली। तो माने रौरा पंकज सिंह से डायरेक्ट लड़ब? जब वो बंदा ना मानी तो क्या करे हम? कब तक दूसरे के कहम कि हमारे देख रेख में रह? वही उपाय करे के पड़ी, दूसरे उपाय कोनो बना। वो तो डायरेक्टली लाइव आके पंकज सिंह कहता कि हमरा के अब बिगाड़ दिले खेसारी लाल यादव जी। लाइव आके माफी मांग ले रहतन तो इतना बात ना बढ़ी से हम
केंगा केंगा अपन 2-2 रुपया जोड़ के एल्बम निकालतानी गावतानी, तो का हम ही सबसे पहले यादव पर गईले बानी आ राजपूत के आज कहतानी राजपूत के रुआ दोषी करार देतानी, राजपूत समाज के रुआ दोषी कहतानी। देखिए जी, राजपूत समाज के दोषी के मतलब कारण का भाई हमारे के लोग कहता जी दोषी देता रहन। आगे पंकज सिंह की हमें पंकज सिंह तो राजपूत हम रौरा यादव बनी, हाँ तो माने रौरा कहतानी कि राजपूत समाज हमरा के सपोर्ट नहीं के करत, तो रौरा निमन करम तब न रुआ के राजपूत समाज सपोर्ट करी। का खाली राजपूत समाज रुआ के सपोर्ट करी तो रुआ आज ग्लोबल स्टार हो जाए। ठीक बा, मानते नहीं कि सपोर्ट करी तो दोनों आदमी के नेता ना करी है। कहे के मतलब बा कि अगर हमारा में गलती होके तो कुछ भी सजा मिल सकता तो हम सह सकता नहीं। बाकी बेटी के गांव के नाव के फोटो लगा के गाना लोग गावत है, अच्छा के बात बा। तो रौरा हमार बबुआ बिहारी के न्यूज के माध्यम से कुछ कहे के चाहे ओकरा के, ताकि वो आगे के स्टेप का करी लइका हुआ। अब स्टेप के का बात बा, अब बात रह गइल बा कि अब जितना भइल बा उतना पता रुक जाई तो बहुत अच्छा के बात बा, ना मानी तो एकरा पहले आगे पड़े टारगेट बढ़ी। तो अभी चलते चलते कुछ हमनी के दर्शक से एक आध दो शब्द हो जाए, कुछ सुना दी आवे वाला गाना के। देखी गाना आवेला तो बहुत बा, सारी गाना बहुत बाटे। अभी का राउंड फेर से गाना धमाल मचाई 1 नंबर पर चढ़ी आ रहल बा गाना, पब्लिक इंतजार रही। हाँ गाना अबे करी, आ गाना अब तो ऐसा बात नहीं है, गाना तो हमारे हरदम रिकॉर्ड होला। तो अभी तक खरवास में बाजे खातिर साइड सॉन्ग कितना गा दिल बनी अभी तक? अभी तो हम 30-35 गो से बेसी हमारे चल चुकल बा, अभी रिकॉर्डिंग करके रखल बा। अभी अब छूटी सब लाइन से धीरे धीरे छूटी, कि जो रीजनी के आली छूटी। चली रो सब देखत नहीं, ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी विवाद अभी थमे के नाम नहीं कहले, विवाद ऐसे ही चलत रही। न खेसारी लाल यादव जी लाइव आके कुछ कह सकता नहीं, और लइका तो रात दिन लाइव आवते बा, तो ऐसा ही रो सब अपन प्यार आशीर्वाद बनावत रही। खेसारी भैया पर भी हमरो पर भी चैनल के माध्यम से रो सब फिर से देखत रही। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।